पार्टी करमु कांटी टोला करके मारी साइलेंट हेबे साइलेंट 24 अपॉल 9 डिग्री माने दिन रात मु 24 घंटा मत पीबा पिला मु का बपर खाउ देबे काने का बपर खाउ मो बपर सोला मु खाउकी मो बपर मु कुंडी बंदा पकड़ी खाइबी खाउनो तुम लोगों को कुछ करेगा कोई कुछ नहीं करेगा मो मारा मु दंडी बिक्री मत पीबी तुम लोगों को कुछ करेगा कुछ नहीं करेगा मो माई पर मु कांटी बिक्री गाड़ी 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 मो माई की ना बड़ो सुंटी गाय कान छिला गया अब पड़िबो हांटी कुंडी दंडी गाड़ी बिक्री खाई भी आ गया मनीष पिलार कर्तव्य कह कौन मनीष पिलार कर्तव्य कह कौन मुझे गाड़ी के ठे पड़ी बैठुआ अरे कौन काढू महापुर महापुर आज्ञा लुंगिला काई की टेकली चंडी मंदिर को जीवा राम मंदिर को जीवा बा शिव मंदिर को जीवा बा काली मंदिर को जीवा बा छन्न मंदिर को जीवा कथा मारी करी काई की भापुर करी काहे की अच्छा तळु को दिले मात्र हुन को सला कुची चडी करी की कथा मारी करी भापुर करी गया गाड़ी में कत्ता पर काचो केते बरे महापुर काडू 160 62 63 64 65 प्रकार मु महापुर करी गया ए कोना एपे सब तू कत्ता प्रकार महापुर काडू आज्ञा आधे कालू थली बेला थिला काला थिला मोर होले बळ थिला बेला गला काला गला जो हुडु हुडु जो तितली जो फनी जो मन खाई गाडी सुके गिर आलू पर हे गला बपरे ए बाऊ को सच्ची जातो गाड़ी पामु एबे की प्रकार महापुर को महापुर गोटे बप्पा महापुर गोटे मां महापुर मां महापुर कोटा बप्पा महापुर कोटा रे तमे जान ना किया कोन बप्पा महापुर वाला बुझलो बटेश्वर खटेश्वर जटेश्वर लंगलेश्वर लिंगराज अंके हेले बप्पा महापुर आ गया कौन आ गया तमे बालू वालो हुटा गया आ गया हेलो गुडियाड़ी गंगा जेना बाबू से बाबू हमरो मद्वार रे मनमुग्ध भई 10 बडी भारत नाय प्रकछती मेते हां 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 सुना गया हां अंके हेले बप्पा महापुर मां महापुर के जानो करे सुनी गुडे सुनी घोड़े सुनी पातला भइदा भी घटका तारी लिया गया घटका मां तारी अंके हेला गया मां महापुर आ गया हां बुझिलो हेले तू महापुर काडबो काडी बजो ठीक पिला नु पचार के काडी काहे कि पिला नु काहे पचारू मोर बेसी महापुर बप्पा दत्ता बुढ़ा नुसिना बाइकटा धरजू बेसी महापुर पिला न हो कले काडी भी न हो मंदिर भीतर पिला के पचारे ठीक बप्पा महापुर काडीवा माँ को काढ़वा ना बाबू ठीक आज्ञा बुझिलो कौन करबी आज्ञा बप्पा हला मेनू बप्पा काई की मेनू बप्पा हला दांडर लोको माँ हला घरे लोको बप्पा सिना देले खाया बुदा मरे माँ को घाड़ीबो बुढ़ी लोको तड़ी करी बप्पा को के हरण मरण शरण कर डाकिबा हला केमी डाकु हुलो जो गाड़ी रखी था बाबू आशिका फटी गाड़ी रखी था बाबू गिलासो फटी जो गाड़ी रखी था बाबू आशिका फटी गाड़ी रखी था बाबू गिलासो फटी मत तेरे का कुछ आर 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 मत रोम का कुछिया मत देसी ना किनारे आर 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 मत देसी का किनारिया संजो हेले मने पड़ो संजो हेले मने पड़ो मोहनी घाटी आशिका फुटे तो गाड़ी रखी था बाबू आशिका फुटे
এরা তোর মহাপুরুষ রে মহাপুরুষ হ্যাঁ মতুয়া মত পিউটি হ্যাঁ ভিন্ন চাখানারে কে পি পারিব হ্যাঁ মু চাখানা ধরিকি বলছি কোন চাকরা তাপে চাখানা কোন বুঝি কোন কইবি হ্যাঁ দিনর পিয়াদি ইয়ে রাতির পরা দিনর পিয়াদি ইয়ে রাতির পরা আকু খাইলে ঠাড়া হই পরা আরে পিয়াদি তু তোরে ধরা লারে লা লোড়ো লারে লা লারে লা লোড়ো লারে লা দিনর গজই ইয়ে রাতির মতো দিনর গজই ইয়ে রাতির মতো আকু পিলে মোর হনি নিত আরে গজই তু তোরে ধরা লারে লা লোড়ো লারে লা লারে লা লোড়ো লারে লা ও ইয়ার তো বাজে তুই কোন করছে আলাপানা বজো না গিয়া হ্যাঁ লা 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 দেখিলো ডাকি দিয়া কিয়া হ্যাঁ বক্তব্য কাথলি যার নুন খাউতাতি তার গুণগা নিশ্চয় গাইবা হ্যাঁ পতুটি ডাকি গাই হেলা ডাকি। হেলা মা গুটা কেউ হেলা হেলা পতুটি হ্যাঁ মমতার তরি তুহি ঠাকুরানী মা তো তরি রে বন্ধা এ পিছুলি গাম তো তরি রে বন্ধা এ পিছুলি গাম মমতার তরি তুহি ঠাকুরানী মা মমতার তরি তুহি ঠাকুরানী মা তো তরি রে বন্ধা এ পিছুলি গাম মালো মালো না ঠাকুরানী মা মালো মালো না ঠাকুরানী মা
ଡାକୁଛନ୍ତି ଜୟ ମା ରାମଚଣ୍ଡୀ ଜୟ ମା କାମଚଣ୍ଡୀ ପତ୍ର ପଡି ଆଜ୍ଞା କେଡେ ସୁନ୍ଦର ତୁ ମହାପ୍ରଭୁ କାଢୁଛୁ ତ ଆଜ୍ଞା ଭଲ ଲାଗିଲା ନେ ନେ ପିଲାଙ୍କୁ ପଚାରनु ଭଲ ଲାଗିଲା ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଭଲ ଲାଗିଲା ସତ କଥା ଏ ସବୁ ଛାଡେ ଛାଡ଼ିବି ବର୍ତ୍ତମାନ ତୁ କୁଆଡେ ଆସିଲୁ ତୋର ନାମ କଣ ତୋ ଗ୍ରାମ କଣ ତୋ କୁଳେ ଟିକେ କଣ କହିଲୁ ମାତ୍ର ବେଲା କୁଲ ଏ ମାତ୍ର ବେଲା କୁଲ ପିଆଜ କଳ ରେଶଣ କଳ ଟମାଟୋ କଳ ଆ କଳ ତା କଳ ବୁଢା କଳ କି କୋଳ ରେଶଣ ଏ କୋଳ କପ ଆଜ୍ଞା କି କୋଳ କପ ଆଜ୍ଞା ମୂର୍ଖ ପିଲା ତତେ କୋଳ କଥା ପଚାରେ କଣ ଆଜ୍ଞା ତୋର ବର୍ଣ୍ଣରେ କଣ କହିଲୁ ମୋ ବର୍ଣ୍ଣରେ ହଁ କଳାକୁ ନେଇ କି ଗୋରାକୁ ନେଇ ସାପନ୍ୟ ଆଜ୍ଞା ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ତତେ କୋଳ କଥା ପଚାନି କଳା କଳା କଥା ପଚାନି ତୁ କି ପିଲା କହରେ ମୁଁ ଅଣ୍ଡ୍ରା ପିଲା ଆଜ୍ଞା ଦାଢି ଅଛି ନାକ ତଳେ ବାଳ ଦେଖିବ ଏ ମତେ କଣ ଜଣା ପଡୁନି କି ରେ ପୁଅ ତୋ ମୁହଁକୁ ଦେଖିଲେ ଅଣ୍ଡ୍ରା ମେ ଜଣା ପଡି ଯାଉଛି ଆଜ୍ଞା ଭଗବାନ ତତେ କୋଉ ଜାତିରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହ ଦେଇଛନ୍ତି ସଠିକ ଜାତି କେଷ୍ଟ ଜାତି ହଁ ମୋ ଜାତି ଭେଦ କଥା କହିବି ହଁ ଭାରତ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନତା ଠାରୁ ଆଜ୍ଞା ସବୁ ଉଠିଗଲାଣି ଛୁଆ ଛୁଆ କହିଲେ ଚଳିବନି ମୋର ଜାତି ହେତ କଣ ବୁଝିଲ ମୁଁ ପତ୍ରୀ କହୁଛି ଶୁଣ ହେଟି ଜାତି ଆମର ଆଜ୍ଞା ଜାତି ମୋହର ମୁଣ୍ଡେ ଜନିର ଗାରରେ ଜାତି ଆମର କହିତି ବୋଲେ କଣ ଏଟା ଜେଲ ଖଟେ ବି ବାଧ୍ୟ ଆଜ୍ଞା ତମକୁ ଯେ ଛୁଆ କହିବ କିଏ ଛୁଆ କହିବ ଜେଲ ଖଟେ ବି ବାଧ୍ୟ ହାତରୁ ଭାନ୍ଦିଆ ପ୍ରକୃତି ନଥିଲେ ଖଣ୍ଡିଆ ବିଡି ବାବା ତୁ ମାଟ ଲାଷ୍ଟକୁ ତୁମ ଝୋଳ ହାତରୁ ହେଡି ବୁଲ ରହିଲା ଆଜ୍ଞା ଯେ ଛୁଆ କହିବ କହିଦି ରହିବ ଏହା କହିକି ଭାରତ ଆଇନ ଜାତି ଆମର ଆମେ ହରିଜନ ଜାତି ଆମର बाबा तू बांटो अरे बॉय कौन हेला जे त गोटे कथा पचार कौन हमर चाष भाई माने चाष काम करूछंदी सत कथा का कोन बे पेट बसिया पई पेट बिकलिया हां ताहाले तू पिल्ला कुटुंब पैसा दे काम धाम कोन करूछु मु काम करती कोन मु जंत्रपाती पर हाथ पकाय पिला हां ऊपर जंत्रपाती पर हाथ पकाई जीवो कोन जंत्रपाती को काम करूछु आज्ञा कोरी करी खाइया पिला आज्ञा कोन नडिया करूछु रे नडिया नै आज्ञा चंबड़ा को मांस करी करी खाइया पिला बुझलो खोल काम करू कंकड़ तियारू पुडा पकाई दउ किरण खोल काम कंकड़ तियारू हरे कृष्ण नाई कटे मो नाम जाति अमर मुझे चली जारो रे जाति अमर हेले तुमको छुआ गले ये छुआ करबो बाबा नमस्कार रे बाल्मीकि हां ए हेले सब काम करू छु आज्ञा अरे अब कोन तेरा सुति बुद्धि देई आज्ञा एटा मु बनै छी आज्ञा नहले बाजता नै एटा मु बनै छी हेलो हेलो
হ্যাঁ হ্যাঁ এইটা দেখো কিন বাজিও এই কেমিতি দাদা ধরতে ইয়া দেখে সেরা নেন কিন বাজি দেখে হেডি হিন্তলা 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 হি হি হিন্তলা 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 হি হি হিন্তলা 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 হি খুঁটা বেলা থা আজ্ঞা কোন খুড়কি দাতা মালা থা কোন রে নাই আজ্ঞা সেটা খুড়ি কে দাতা নাই আজ্ঞা খিড়ি তক কি দাদি হুনা থা খিড়ি তক কি দাদি হুনা থা দেখিলো এইটা কইলে মু বনেছি এরা গেলে এটা কিন বাম জানছ হেডি কিন বাজু জানছ দেখো লা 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 লা
किन बाजिला एडा स्पीड एडा पड़ पड़ पकोची बुझिलो मेता नगरी बदल समान बाजी होरे मोहनी मो मांगकड़ पड़ पड़ कांकड़ हां नगरी बजाली को हला राजा सब अरे बे कोन हेला जे तत्ते आ गोटे कथा पचार कोन तू हेलोडी मु केडा बड़ा हिची कम जणा पड़ नेकी मते कोन देखा जाउ वाल्मीकि गौड़ रोपो केते नंबर देखु जना ने वो पडु तो ओहो हां अरे कोन तू को जुगर लोक मु वाल्मीकि बेले मु ब्रिटिश रो मो बापा बुझिलो हेलो हां कोडा नगरे भन मु काको हां हां आज्ञा केडा बड़ा है क्या आज्ञा अरे कोन तमे कहया कथा तो बड़ कथा कोन रे कोन बाहाघर हेलोडी माने अरे मेरे मो ससुर हले गाया हां मोर गां नाटे देखि भी आज्ञा पाठ थाड़ पड़ी छु आ फेली नन खन पाइस केते पाठ पड़ी छु डायरेक्ट कॉलेज जाबे ए कॉलेज डायरेक्ट कॉलेज न गले घर सो हां न गले घर सो तनु करी कॉलेज के लिखि भी आज्ञा लिखलो देखो बेटा देखो तत्ते कोन देखि रे देखे आदि देखे बेटे काई हेल अरे ओ पड़ू पड़ू साइज रो पड़ी जबू के पड़जो तू पड़जबे हां तू पड़जो बेटे मत बीजबू मु पड़िया के ले गया मु तळ पड़ी ले गुपका मार दिया गया हां मेरे देखला गया मुटी लखुजी देखो लिख लो हेडी धरिनियो धरिने बाडा स्कूल कॉलेज कॉलेज धरिने बाडा स्कूल अरे कॉलेज रे पाठ पढ़े स्कूल कोन कहू नहीं आज्ञा कॉलेज रे पैसा लेउरा के स्कूल पिला पाठ पढौ आज्ञा ओ कॉलेज रे पास है स्कूल पिलांदी पाठ पढ़ो हां तमे देल 10 वर्ष लागिवो हां धरिने बाडा स्कूल हां मु शाला मास्टर तू सकी मास्टर मु हप्पो पिया मास्टर ए तो बुद्धिटा मो काम सब खप खपिया हां हेले सब काम रे हाथ माते सुंदी गडिया रे आज्ञा हेले को बुद्धि लिखू एटा मो भल्ला बुद्धि लिखू लिखे लिखली हां हम एपट गोटे आज्ञा गिटी हम सेपट गोटे सेपेटे हम मझी टाइम गोल है नंदरा है कि माकड़ा है जीवो एटा कोन रे एटा बुझी पाइलनी एटा बुझी पाइलनी तैयार के बुझे दे कोन बुझेबी हां मु बुझेबी हां हम बुझलानी हेई छंडो एपटे कह कटी गले कट कट सेपटे कह कटी गले कट कट एपटे कह कटी गले कट सेपटे कह कटी गले कट कह कटी गले हेउथिबो खाली कह कटी गले हेउथिबो खाली कटक बालू बजार अट ससुर घर कटक बालू बजार
মতা মারুছি রাস্তা ছাড়ি দিও হে রাজা ছাড়ি যাচ্ছি রাস্তা ছাড়ি দিও হে রাজা শ্বশুর ঘরে ও কটক বাজার রে শ্বশুর ঘরে জিন্দাবাদ শ্বশুর ঘরে মু বিন্দাস ইয়েস করতে আজ্ঞা কোন তুমি মতে পচাউছ অলম বিলম্ব আরে বায়ে কোন হেলে তু কটসরে বাহাই যে ছড়া শ্বশুর কো নমস্কার রে ছড়া শ্বশুর কো নমস্কার আরে কোন তাহলে তোতে ভালো মর্যাদা দউথবে তো এডে টেকা পথর মারতে দিলে এই যাইতে রে টেকা পথর মারতে আজ্ঞা হ্যাঁ হরে জটিয়া বাজি বুপ্পা ইয়া দাও না তো শ্বশুর তু যাইনু যাইছিলে মধ্যে তোতে ইটা পথর কে মারছিব তোতে হেলে মঝিটা করছিবে মজিতা বুঝিল মজিতা কেতে কইবো খরাপ হল আজ্ঞা কি ইটা পথর মারিব কি আজ্ঞা ভাল কথা তো মই কউতো না রে এতে এতে তো বুঝিল কাহি কি বলে তেলুগু রাই কাহি কহি এটা বাঙ্গাল তো বল আজ্ঞা বাঙ্গাল তো বলে বাঙ্গাল তো বল এই ওড়িয়া কে কহি দে ওটা কই আলু পাগিন পিয়াজ রাঁধিতে ছড়া খাও আরে বাইগন পিয়াজ রাঁধিতে ছড়া খাও আরে বাইগন পিয়াজ রাঁধিতে ছড়া খাও শত্রু খাই না যা মজা লাগুছে রাতা ছাড়ি দিও হারি যাউছি রাতা ছাড়ি দিও হারি যাউছি রাতা ছাড়ি দিও মোর ফুটবেল তো মত ফিরতি পারা হলা মত নউঠব সত্যি হে আজ্ঞা শ্বশুর ঘরে জিন্দাবাদ কোন এ সবু ছাড়ে ছাড়িবা ততেডি কাহি ডাকা আইছাইছু কোন পই আমার এঠাকু হরিঅর্জুন মহাবীর বিজয় করিবে তোর কাম কোন জানিছু এ সভাটা ঝাড়ু মারি চালি যা এ কাম মু করি বলতো হ্যাঁ এটা ঘন্টাই বলতো মু এ কাম ছাড়তে লাগিয়া আকো কাম কাম আজ কি 9 মাস হলা ছাড়তে নি আইবে কোন কোন এবে এবে আজ্ঞা মু চাকরি করছি বে কো চাকরি আইস অফিসার হ্যাঁ আইস অফিসার চাকরি বে কল্লর ভাঙন দিও তো আইস অফিসার চাকরি বে কোঠে চাকরি কর বরমপুর 16 শৌচালয় চাকরি আজ্ঞা শৌচালয় চাকরি শৌচালয় চাকরি আজ্ঞା কোন কাম করছু ଟଙ୍କା ବାଲତି କାମ কোন ଭୋଜି ଭୋଜି ବର୍ଷା ବର୍ଷା করছু ଭୋଜି ବାଡ଼ିବି ନାଳ କାଢ଼ିବି ଖଲି କାଢ଼ିବି ଏଟା ଗୋଟେ କାମ କି ଆଜ୍ଞା ବୁଝିଲ ଆଜ୍ଞା ଏବେ ମାଙ୍କର ଯାତ୍ରା ଚାଲିଛି ହଁ এইটা ভোজি হইছিলা কুয়াড়ে ফিটিলে কুয়াড়ে ফিটিও বুঝিলো হলা ভোজি হইছিলা মাଙ୍କର কেতে ভোজি ভাত আজ্ঞা বাড়িছিবে লোক কাকু বলছিলে ডালি দেবি কাকু বলছিলে ভাত দেবি ততে বলছিলে তরকার দেবি ততে পাইছি দেবি খাও গাও গাও অন্তরু আত হারি পড়িব ভোজি বাড়িবে নাଳ কাড়িবে খলি কাড়িবে তা গোটে কাম কি আজ্ঞা ହେଲେ କୋ ଅଫିସର କାମ শুনো আজ্ঞା ডাকিবি କାଇଁ ମୋ ସ୍ତ୍ରୀକି ଡାକିବି ଡାକେ ଟିକେ ଦଣ୍ଡନାଟ କରିବି ଦଣ୍ଡନାଟ ସ୍ୱର ହେଲା ଟିକେ ବୁଝିଲ ଟିକେ ମାକୁ ଧରିକି ଡାକିବି ହଁ ବୁଝିଲ ତିନି ଛିନ୍ନ ହବ ତିନି ଛିନ୍ନ ବୁଝିଲ ତମେ ବୁଝ ହେଲା ବୁଝିଲ ନା ହଁ ଛିନ୍ନ ଛାଡ଼ି ରହିଲି কনক চম্পা গরিনি ছাড়ি রহিলি কনক চম্পা গরিনি ছাড়ি রহিলি কনক চম্পা গরিনি ছাড়ি রহিলি কনক চম্পা গরিনি আসিলা বেড়ে মু পদে
কোন করছো জানছ কোন করুথিব কোন করছো জানছ কোন বসিথিব মোর মায়া মনা মো করিণ মালা রে মনা মো করিণ মালা दस वर्ष एते पारती माउती जे माइपुडा को केबे मध्य पदुरी मध्य मध्य मुंह बोली गिरी कहता मुंह को पचार नहीं गोटे दिन हेले कोन जा गया सुमनाए केउ कथा तकी न कहेबार तालतकी न कहेबार ता ताकि भला हटी आशा आशा रे तीरे केड़ी मुकुंदारा दाना तीरे रसिक को रामाना आशा आशा रे
केते डाकी जाइलानी एथरे गोटे पदर आसीबो काई ताकू जी गोटे पद हला पाथिला फिर ताकू नगे गिरे पे कहबी से तो फिटे थिले भारी गिरे हला आरंभ